आज इस समय में हमनी के अगर बोल सकत नहीं, हम 2-3 गो बियाह की तिलक की तो मैं गोले बानी ढोलक तबला पे, लेकिन एगो दूगो हम गोले बानी साली जी सहारा कर आदि शक्ति फिल्म से वेस्टर्न स्टाइल में रहे 100 मिलियन पार बा। एगो खोला बबुआ पालकी के ओरिया गइल रहे, उहो बढ़िया गइल रहे। 100 मिलियन आता ना एगो मीडिया वाला हमरा कहल कहत काहे नहीं कि रोगा गावत बियाह गीत। अब रउआ बताई दुआरे पर याद से विदाई विदाई से लेके सुहाग रात तक गा देनी, अब का आ सोहरो गा देले बनी। लेकिन रउआ लोग के खास डिमांड पर एगो बियाह गीत के गाड़ी गीत जोन होला फिर से लेके आवत नहीं अपना ऑफिशियल चैनल से कल्लू म्यूजिक वर्ल्ड से। तो एक बार भोजपुरी पारंपरिक गीत खातिर जोरदार ताली बजा दी लोग, जोना के शक्ति सोना जी ही लिखी है। बड़ी बढ़िया बढ़िया गीत देखी। हमार बियाह होत रहे नु तिलक चढ़े तो हम खाली गाड़ी गीत सुनत रहे कि कौन हमारा कैसेट लायक बा। तो बड़ी अच्छा अच्छा गीत हमारे बाबूजी बड़ा बढ़िया बढ़िया गीत बताई ना, वहाँ के मेन राइटर हैं। हेमा जी से हेल्प ले लिया जाए। हाँ हाँ यो कहत नहीं। देखी कलाकारन के संबंध बढ़िया रहे के चाहिए कि जहाँ आदमी मिलो अच्छा से मिले। कहीं आदमी लागल कि ना हमारा कुछ चाहिए कोनो गीत चाहिए तो बोल नहीं बोलो हेल्प ले ले दो चार गो उठा के अच्छा लागल। हमने के एक साथ एक मंच पर बानी सा गार्जियन मनोज सिंह जी के भैया के बहुत बहुत धन्यवाद। आई भी अभी मेजर में सोहर भैया हमरो मन करता है एगो सोहर सुनावे के, सुना दी भैया एगो सुना देवे तो लोग एक बाद जोन आप लोग कहे लोग तो छोट रही तो एगो गीत गौले रही। अरे भौजी के मन करे खाए के खटाई, अरे यही से चुवत लार बा, अरे यही से लागल बुखार बा, तो खेलवन ले ले आई हाय भैया, झुना झुना में ले ले आई हाय भैया, तो नया समाचार बा, खेलवन ले ले आई हाय नया समाचार बा, झुनझुना में ले ले आई हाय भैया, नया समाचार बा। भौजी के मन करे खाए के खटाई, भौजी के मन करे खाए के खटाई, यही से चुवत लार बा, जे यही से लागल बुखार बा। और सही घरे जाई ना तो हमर दोनों भतीजा रोवेला स। देखी लइका भइल बड़ बात नहीं खे, घरे गइला पर बुझाता कि माई कितना कष्ट काटत ये लइका पाले में। अपने ना सुतेले भौजैया हमार, लेकिन दोनों बबुआ के सुतावेले। कबो कबो हमारे दिन सुतेले रात भर जगा दी। तो कहे के बा तो खेलावा ना ले ले हाय हाय छोटका भैया कहता अरे डॉक्टर साहेब से कहनी हकाल है। हेलो भाभी जी प्लीज कम या यू आर लुकिंग सो भौजाई, इसलिए आई कॉल भाभी। भाभी कहने पे गुस्सा नहीं होना चाहिए। देखत नहीं कोई हमारा से बड़ बड़ बात से कहते कलू भैया भौजी कैसन बड़ी ठीक बड़ी बाबू है क्या फिट रखी है अपने आप को। बाबू भैया के बाद भी घुलटिया मारा थरी कम बा, मतलब उसको क्या बोलते हैं तुम्हारी हम तो घुलटिया कह जाए। हाँ अरे है ना भाभी जी प्लीज कम। डॉक्टर साहेब से हाँ कहनी हकाल है, भौजी के आवे ओकाई, कहले हाँ घबराए के नइखे,
बबुआ लाल मालता हाँ कहले हाँ घबराए के नहीं खे जल्दी भतीजा घरे आई दूगो होने भतीजा दूगो है ने 25 जनवरी किंग करे के जाए के सोहर गावे हनुमान पाने नामे हनुमान बा लेकिन हनुमान जी के कोनो लक्षण नहीं है यहाँ के बिना पोछ वाला हनुमान जी हैं वहाँ के बाल पर हम चारी रहुआ बाप रे बाप देवता मुस्कान ट्रेवल्स के मालिक दूसर का है यहाँ के शक्ति भैया अरे तो डॉक्टर साहब से कहनी हकार है फौजी के आवे ओकाई कहले हां घबराए के नहीं खे जल्दी भतीजा घरे बधाई हुआ परदादा बनने वाले हैं कांग्रेचुलेशन हाय हाय उम्मीद देखत नहीं भले हमने किंग के चाचा कहनी लोग लेकिन हमारे बाबा हमें हाँ हम जब छोट रही हमरा के केहू स्टेज कहीं ना मिले बाबा के माँ अम्बे ऑर्केस्ट्रा ग्रुप चलत रहे आज हम अपन मंच करत तनी तेकर पूरा श्रेय हमारे गुड्डू बाबा के एक बार जोरदार ताली बजा के स्वागत कर दिलो कोनो भी काम छोटा बड़ा ना होला आज कल्लू एजा खड़ा बने तो एगो ऑर्केस्ट्रा ग्रुप से आके आप सबके बीच जोन भी तनी मनी गावत हैं रोवे देना बाबा और जीवन भर चाहे कल्लू कहीं भी रहे दहिया में जब तक सांस चली तब तक आपका आभारी रहूंगा कि अरे जान लीजिए आइए हमारे पिताजी के परम मित्र हैं और हम लोग गार्जियन हैं समय समय पे चाचा बाबा भाइयों बन जाले छोट भाइयों बन जाले आज हमें जो कमर मारत तनी सबसे पहले इनकर ससुरारी में कमर मारी स्टार्ट कर रही बहुत बहुत धन्यवाद कि मेरे जीवन में ऐसे ऐसे गार्जियन हैं आज शुरू से अभी तक अरे के बेरई हंसो हर गवावे अरे कोनुआ के है विचार बा आज कोनुआ के है विचार बा उल्हा फनबू का यही पर चढ़बू एगो लड़का भइला पे तो होइसे कूदतिया कुंवार हुई है तो का कइलो हुई है कतने कि पटना से बोएदा अरे बुलाई दो नाचे कप अरे करवाई दो न हो ए राजा हो काहे दोनी बोला कमरिया कमरिया तनी दबाई दो न हो पटना से बहेदा बोलाई दो नाचे कप करवाई दो इंजेक्शन लगाई दो न हो राजा हो काहे दोनी बोला कमरिया कमरिया तनी दबाई दो न हो आधा घंटा लेटो दूसरा प्रोग्राम में चल जाए तो बनी लेकिन एगो गीत गावाला झुमारी हरी झुमारी हरी झुमारी तयाबू बबुआ भइले नंदलाल हो खेल हरी झुमारी भइले नंदलाल हो खेल हरी बबुआ के माई हई तो बबुआ के मौसी है क्या बड़ी करियाई की पियर की करियई हाँ ये ठीक भी है बबुआ के मौसी अरे खूबे लगावा काठी मैं गलत कभी नहीं गाता हूँ मैंने भगवत कि चानी पनुरानी के अरे दिल जातवा आराम से आ कहे के बाकी अगुरेली सौरी के दुआर हो खेला हरी एक लाइन बबुआ के चाचा खातिर अरे बबुआ के चाचा अरे बड़ी कौन जूस हो भाई बा बेटा लुटा वसले मत चूस हो
बबुआ के पापा बड़ी रंगदार हो लेके हजरिया उड़ावस बरदार हो होके आंगन बीच खाड़ हो खेलब हरी झूमरी बबुआ भइल नंदलाल हो खेलब हरी झूमरी मनोज भैया क्या जन्मदिन प्याल से तो सोहर दो तुमको सुनेनी